Vicky Vox. अरे ओठ लाली पॉप गाल से वो भइल बा। अच्छा हमारा पर ढेर लोग के देव भइल बा। अभी चर्चा में बढ़ी। अरे ओठ लाली पॉप गाल से वो भइल बा। हमारा पर ढेर लोग के देव भइल बा। अरे केहू ना छुअला से दिल्ली बॉम्बे घुमाइनी झारखंड से। अरे सुन का हटी चुकी चीज पर तू करेलू घमंड जरी मोहब्बत टांगले हम पर खन से। हम के तरफ अरे हटी चुकी चीज पर तू करेलू घमंड जरी मोहब्बत टांगले हम पर खन से। घर से उठा ले। अरे जा जा अरे पब्लिक बाबे पगलाइलो ऐसन बानी धरवले रोग। अरे हई लइका खत्म हमके अच्छा। जानता जिला के लोग। होय तो फुआ का ई बात के समय जानता हो। सुनो अरे पब्लिक बाबे पगलाइलो ऐसन बानी धरवले रोग। अरे हई लइका खत्म हमके जानता जिला के लोग। अरे कुछ ना खरी तहरा जैसन सिंगल खंड से। हल्का में मतलब। अच्छा। अरे हटी चुकी चीज पर तू करेलू घमंड जरी मोहब्बत टांगले हम पर खन से। ऐसन का अरे हटी चुकी चीज पर तू करेलू घमंड जरी मोहब्बत टांगले हम पर खन से। कहूं से उठवा ले। सुना अरे तहरा हले खहलई कोन के आगा पे मुआ दिले। अरे गार के नींबू सूगी हम तो रस चुआ दिले। का बुझल जा सब बुझाता सुना अरे तहरा हले खहलई कोन के आगा पे मुआ दिले। अरे गार के नींबू सूगी हम तो रस चुआ दिले। मरद खोजब सुनिल टन टन अपना पसंद से। नंदन लिखला मिली। अच्छा हटी चुकी चीज पर तू